अस्सलाम वालेकुम। आज हम नूह अलैहिस्सलाम की कौम का ज़िक्र शुरू करेंगे और ये बहुत अहम है क्योंकि दज्जाल के फितनों को समझने के लिए इस कौम की ताकतों को, इस कौम के सिस्टम को समझना बहुत ज़रूरी है। उसके बगैर हम इसको नहीं समझ सकते। सूरह नूह की आयत 3 और 4 में ज़िक्र है, तुम अल्लाह की इबादत करो और मेरा कहा मानो और वो तुम्हारे गुनाह बख्श देगा और एक मुकर्रर वक्त तक के लिए तुम्हें छोड़ देगा। और अल्लाह का वादा वक्त ठहराया हुआ है और जब आ जाता है तो मुअख्खर नहीं होता। काश तुम्हें समझ होती। इन आयत को देखा जाए तो यूँ लगता है जैसे नूह अलैहिस्सलाम अपनी कौम को किसी अजाब की धमकी दे रहे हैं, जबकि ईमान लाने के बाद कोई अजाब नहीं होता। एक तरफ आप फरमा रहे हैं कि वो तुम्हारे गुनाह बख्श देगा और दूसरी तरफ आप फरमा रहे हैं कि अल्लाह का वक्त ठहराया हुआ है, मुअख्खर नहीं होता। क्या मतलब है इसका? काश तुम्हें समझ होती। ये काश बहुत अहम लफ्ज़ है और इस काश के मैनी खुलते ही जा रहे हैं। गुज़िश्ता 15-16 साल से जब मुझे थोड़ी सी इस काश की समझ आई तो आज तक इसके मैनी ख़त्म नहीं हुए। जितना खुलता जाता है एक हैरत के दरवाज़े खुलते जाते हैं। एक ये काश और एक रकीम, जो असहाबे कहफ को रकीम दिया गया था। एक काश और दूसरा रकीम, ये दोनों, ये रकीम दूसरा काश साबित हो रहा है। तो काश तुम्हें समझ होती। वो क्या करना चाह रहे थे कि अल्लाह का वक्त ठहराया हुआ है, जब आ जाता है मुअख्खर नहीं होता। एक मुकर्रर वक्त तक तुम्हें मोहलत दी गई है। असल में अगर हम देखें तो वाहिद नूह अलैहिस्सलाम हैं जिनका कुरान पाक में ज़िक्र आया है कि आपने 950 साल तबलीग की। तो 950 साल आपने तबलीग की, 40 साल की उम्र में आपको नबूवत मिली होगी और 10 साल जो हैं वो आपने कश्ती बनाने में और सैलाब में और फिर अपनी कौम को बसाने में लगा दिए होंगे। तो 1000 साल हो गए। और कुरान में भी है कि इनमें से कुछ ग्रोह ऐसे हैं जिनमें से हर एक चाहता है कि उसकी उम्र 1000 साल हो। तो आपकी उम्र 1000 साल थी। जैसा कि हम जानते हैं कि पैगंबर जो होते हैं वो समाजी तौर पे अपनी कौम के जो इज़्ज़तदार लोग होते हैं उनके बराबर होते हैं, उनसे कम किसी सूरत में नहीं होते। तो जिस तरह उनकी कौम के बड़े जो बड़े थे, जैसे कुरान पाक में फरमाया उनकी कौम के बड़े, तो आप उन बड़ों में शुमार थे। क्योंकि जब वो आपसे कहते हैं कि हमें तो तुम में कोई अपने पे फोकियत नज़र नहीं आती, मतलब है कि उनके बड़े भी आपको अपने बराबर तस्लीम करते थे। तो क्या सबकी उम्र 1000 साल थी? लाजिम है। जब एक तबका अशराफिया जिससे ताल्लुक़ नूह अलैहिस्सलाम का था, आपकी उम्र 1000 साल थी, तो उस तबका अशराफिया सब की उम्र 1000 साल होगी। जबकि जो बाकी हैं, जो अवाम थी, वो 1000 साल की नहीं थी। अब ये अशराफिया जो चाहती थी कि हम इस 1000 साल का बैरियर क्रॉस कर लें और इमॉर्टल हो जाएं, तो उसके लिए उनको ज़मीन की महवरी गर्दिश का तब्दील करना उनके लिए बहुत ज़रूरी था। तो क्या नूह अलैहिस्सलाम जानते थे कि ये इसको तब्दील नहीं कर सकेंगे? क्या नूह अलैहिस्सलाम जानते थे कि ये जो तरीक़ाकार इख्तियार कर रहे हैं वो गलत है, उससे वो चीज़ नहीं हो सकती? क्या नूह अलैहिस्सलाम जानते थे कि इदरीस अलैहिस्सलाम ने इसको लॉक कर दिया है, इसीलिए आप फरमा रहे हैं कि काश तुम्हें समझ होती? यानी वो क्या चीज़ थी जिसकी उन्हें समझ नहीं थी, लेकिन नूह अलैहिस्सलाम को पता था कि ये यहाँ पे गलती कर रहे हैं। तो ऐसा क्या था? काश नूह अलैहिस्सलाम को इस चीज़ का इल्म कैसे हुआ? मैं बड़ा सोचता था इस पे कि नूह अलैहिस्सलाम को इन सब बातों का इल्म कैसे हुआ। क्या आपको वही की गई थी? तो अब वो पैगंबरों की किताब जो है, जिसका मैं गुज़िश्ता वीडियोज़ में ज़िक्र कर चुका हूँ, जिसमें से हर पैगंबर को
جتنا اس کی ضرورت تھی اس کے مطابق علم دیا گیا تھا۔ تو کیا نوح علیہ السلام کو اس کتاب سے علم دیا گیا تھا؟ تو میرا خیال ہے کہ ہاں، نوح علیہ السلام کو اس کتاب سے علم دیا گیا تھا کہ یہ ادریس علیہ السلام اس کو لاک کر چکے ہیں اور اس کو کوئی بھی کھول نہیں سکے گا۔ میری یہ بات یاد رکھیے گا، اور اس کے آنے والی ویڈیوز میں انشاءاللہ تعالی میں اس کے شواہد بھی دوں گا قرآن و حدیث سے کہ اس لاک کو کوئی بھی کھول نہیں سکے گا۔ یہ شیاطین الانس، یہ قابلین، یہ ایلومینائٹیز قیامت تک اس کی کوششیں کرتے رہیں گے لیکن اس کو کھول نہیں سکیں گے، اگارتھا کو حاصل نہیں کر سکیں گے۔ 1000 سال کا بیریئر کوئی بھی کراس نہیں کر سکے گا، کیونکہ نوح علیہ السلام نے فرما دیا ہے کہ اللہ تعالیٰ ایک خاص وقت تک مہلت دے گا، اور اس کا وقت جب وعدہ آ جاتا ہے تو وہ مؤخر نہیں ہوتا۔ تو اس 1000 سال کے بیریئر کو کوئی بھی کراس نہیں کر سکے گا۔ آخر یہ سوچنے کی بات ہے کہ ان کا طرز حکومت کیا تھا۔ یہ بڑا اہم سوال ہے، کیونکہ جب نوح علیہ السلام کشتی بناتے ہیں، تفصیل میں تو بعد میں ذکر کریں گے لیکن میں یہاں موٹی موٹی باتیں بتا دوں۔ جب وہ کشتی بنانے لگے تھے تو جو ان کی قوم ان کے اتنے سخت خلاف تھی، ان کو کشتی بنانے سے کیوں نہ روکا؟ اور دوسری چیز جو ہم دیکھتے ہیں کہ انہوں نے کہا تو ضرور کہ ہم آپ کو سنسار کر دیں گے، لیکن انہوں نے کیا نہیں۔ کسی بھی مسلمان پہ جو ایمان لا چکا تھا نوح علیہ السلام پہ، کسی پہ ظلم، تشدد، جبر نہیں کیا گیا، بلکہ نوح علیہ السلام فرماتے ہیں یا اللہ، انہوں نے ایسی چال چلی کہ بہت سے لوگوں کو گمراہ کر دیا، اور جو میرے گھر میں ایمان لا کے داخل ہو اسے بخش دے۔ تو کیا انہوں نے کوئی سائنٹیفک چال چلی؟ تو انہوں نے نوح علیہ السلام کو کشتی بنانے سے کیوں نہیں روکا؟ کیونکہ وہ ایک آئینی حکومت تھی۔ جہاں تک مجھے سمجھ آ رہا ہے، جیسے آج کل ملائیشیا کی جیسے حکومت ہے کہ 5 بادشاہ اکٹھے ہو کے انہوں نے ایک حکومت بنائی، یا UAE کی کر لیں کہ بہت ساری ریاستیں مل کے ایک حکومت بن گئی۔ اسی طرح کی کوئی طرز حکومت تھا جس میں نوح علیہ السلام اپنی الگ ریاست کے حکمران تھے، اور آپ کی چونکہ اپنی ریاست تھی، اپنا رقبہ تھا، اپنا ٹیکسیشن کا نظام تھا، اپنی سائنس اور ٹیکنالوجیز کی اپنی امپائر تھی، تو آپ کو وہ روک نہیں سکے، بلکہ جب آپ کے پاس تشریف لاتے ہیں تو ہنستے ہیں۔ کیوں؟ کیا کسی عام آدمی کے پاس کوئی کسی ملک کا سربراہ جاتا ہے